जय सच्चिदानंद आयो लाल सभी झूलेलाल। हेलो दोस्तों, मां आहियां सुनीता कोतवानी ऐं स्वागत आहे तव्हां सभिनि जो तव्हांजे पंहिंजे सिंधी चैनल कोतवानीस किचन सिंधीअ में। त अॼु असां ठाहींदासीं ॾाढी टेस्टी ऐं डिलीशियस सी रेसिपी। मगर रेसिपी स्टार्ट करण खां पहले जे अगर तव्हां अञा ताईं मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कोन कयो अथव त प्लीज़ मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कजो, वीडियो खे लाइक कजो ऐं वीडियो खे तव्हांजे फ्रेंड्स ऐं फैमिली ऐं सभी रिश्तेदारनि सां गॾु शेयर कजो। त अचो त टेस्टी टेस्टी सी रेसिपी स्टार्ट था कयूं। त अॼु असां हिते ठाहींदासीं दीपावली स्पेशल saptarishi भाॼी, जंहिंखे saptasangi भाॼी ऐं चिटी कुन्नी बि चवंदा आहियूं, जंहिंखे असां सिंधी ॾियारी राति ज़रूरु ठाहींदा आहियूं या फिर ॿिए ॾींहुं बड़ ते ठाहींदा आहियूं, ॾियारीअ ॿिए ॾींहं ते। त अचो त saptarishi भाॼी रेसिपी स्टार्ट था कयूं। त हिन भाॼी खे ठाहिण लाइ मां 7 प्रकार जी भाॼियूं खयूं आहिनि, जंहिंमें मां खया आहिनि 4 चक चालू, थोरा सा बिह जंहिंमें मां थोरी सी लूणु ऐं हैड विझी करे 4-5 सीटियूं ॾियारियूं, हिकिड़ी मूरी, कुझु भींडियूं, थोरा सा पीज, 2 गजरूं ऐं 2 पटाटा। सभिनि खां पहले हिकु तईअ में मां 2 वॾा चमचा तेल खया आहिनि। हिन तेल में मां भिंडीअ खे जेको आहे न फ्राए करे कढी वठंदमि। भिंडी छोकी लिवलिवी थी वेंदी आहे न पोइ भाॼी में, त असां हिनखे फ्राए करे यूज़ कंदासीं, उन सां भिंडी सुठा पीस बि बरक़रार रहंदा ऐं सवादु बि ॾाढो सुठो ईंदो आहे। ऐं हाणे हिकु हिकु करे हिते सभिनि भाॼियुनि खे मां तरे करे कढंदमि इन तेल में। त हाणे मां हिन में विधमि पटाटा ऐं पटाटनि खे बि जेको आहे न असां हिते थोरो सो फ्राए करे कढंदासीं। वधीक तव्हांखे ॻाढ़ो न करिणो अथव, बसि हल्की क्रिस्पी कोटिंग अची वञे पटाटनि ते ऐं तव्हां हिनखे जेको आहे न तेल मां कढी वठोसि। ऐं हाणे हिन ई तेल में मां तरंदमि कचालू। कचालुनि खे ॻरण में थोरो टाइम लॻंदो आहे, जे अगरि कचालू उबरियल हूंदा आहिनि त जल्दी सॉफ्ट थींदा आहिनि, पर सते कचा कचालू खया आहिनि त हिनखे जेको आहे न तरे करे कढंदासीं न त पोइ भाॼी में जल्दी कुक बि थी वेंदा ऐं सवादु बि सुठो ईंदो। ऐं हिन में मां गाजर ऐं मूरी विझी करे जेको आहे न हिन टिनिनि भाॼियुनि खे फ्राए करे वठंदमि। हिते बिह ऐं मटर जेके मां खया आहिनि पीज, उन्हनि खे मां फ्राए नथी कयां। हिन में तव्हां भाॼियूं पंहिंजी पसंदि सां घटि वधि तव्हां बीन्स विझो, तव्हां गुल गोभी विझो, पत्ता गोभी, जेका बि तव्हांखे पसंदि हुजे, जेका बि घर में तव्हांजा वॾा ॿार सभु खाइनि तव्हां घटि वधि करे था सघो। ऐं हाणे हिन मां जेको आहे न हिकु वॾो चमचो तेल मां अलॻि करे वरितो, छो जो त भाॼी लाइ मूंखे एतिरे तेल जी ज़रूरत कान्हे। ऐं हाणे मां हिन में विधमि 1/2 चमचो जीरो, हिकिड़ो तेज पत्तो ऐं नंढड़ो सो टुकड़ो दालचीनी जो ऐं 2 सावा मिर्च। हिननि सभिनि शयुनि खे तव्हां थोरो सो हिन में भुनी करे ऐं 4 बसर मां हिन में विधमि। बसरनि खे जेको आहे न बारीक बारीक मां पहले ई कटे करे रखियो। ऐं बसरनि खे तव्हांखे जेको आहे न सुठो ब्राउन थियण ताईं फ्राए करिणो अथव, बिल्कुलु कचो या हल्के गुलाबी में तव्हां ईअं भाॼी न ठाहिजो, सुठो सो तव्हां जीअं ब्राउन कंदव न त भाॼी में सुठो ई सवादु ईंदो। ऐं हाणे मां हिन में विझंदमि 1 चमचो अदरक ऐं लहसुन जो पेस्ट ऐं 1 मिंट हिनखे वरी से असां जेको आहे न सुठे सां भुनी वठंदासीं, ताकी अदरक ऐं लहसुन जी पेस्ट जी बि सुठी खुशबू अची वञे। ऐं हिनखे भुनण खां पोइ जेके आहिनि हाणे तव्हां गैस जो फ्लेम जेको आहे सफ़ा सिम ते कयो ऐं उन खां पोइ बाक़ी असां मसाला विझंदासीं। त हिते मां विधमि 1 चमचो ॻाढ़ा मिर्च, 1 चमचो धाणा, 1/2 चमचो हैड ऐं लूणु स्वाद अनुसार। हिन सभिनि मसालनि खे तव्हांखे हिकदमि स्लो फ्लेम पे जेको आहे न 1 मिंट भुनणो अथव। फ्लेम फुल न कजो, न त मसाला जेके आहिनि न सड़ी वेंदा आहिनि। ऐं तव्हांजी तई अगरि सन्ही हुजे, तव्हांखे लॻे थो कि तरो लॻे थो, त तव्हांखे बि खनि पाणी बि हिन में विझी था सघो। ऐं हाणे 1 मिंट हिन मसालनि खे सुठे सां भुनी करे, छो जो त असां मसाला भुनंदा आहियूं न त हुन में ॾाढी सुठी रंगत बि ईंदी आहे ऐं खुशबू बि ईंदी आहे। त सुठे सां 1 मिंट हिनखे भुनी वठो ऐं उन खां पोइ मां हिन में विझंदमि 4 टमाटा, जेके मां नंढे नंढे पीसनि में कटे करे रखिया। ऐं टमाटनि खे बि तव्हां सुठे सां हिते मिक्स करे वठो। ऐं मिक्स करण खां पोइ जेको आहे न हिन टमाटे ऐं बसरनि खे असां जेको आहे न थोरी देरि मीडियम फ्लेम ते सिझाईंदासीं। ढकणु ॾेई करे तव्हां 4 मिंट हिनखे रखे छॾियो ऐं 4 मिंटनि खां पोइ असां हिनखे चेक कंदासीं, टमाटा वग़ैरह बि सुठे सां जेसि ताईं ॻरी वेंदा ऐं मसालनि जो बि फ्लेवर सुठो अची वेंदो। त हाणे थोरी देरि खां पोइ मां हिनखे चेक कयमि त टमाटा ॾाढे सुठे तरीक़े सां जेके न ॻरी विया आहिनि। ऐं हाणे हिनखे सुठे सां मिक्स करे तव्हां जेके तरियल भाॼियूं पहले ई तयारु कयूं आहिनि उहे हिन में विझी छॾो।
ऐं सभु भाॼियूं विझी करे जेको आहे न असां हिनखे वरी से सुठे सां मिक्स कंदासीं। त गजर, पटाटा, मूरी, आलू, भिंडी जेको जेको मां हिते तरे करे रखियो हुअमि न उहे सभु हिन में विझां थी। ऐं बिह जेके मां उॿारे रखिया ऐं पीज उहे सभु बि मां हिन में ऐड कंदमि। त सभिनि भाॼियुनि खे तव्हां हिन में ऐड करे ऐं सुठे सां करे वठो मिक्स। ऐं उन खां पोइ जेको आहे न हाणे इन में जेको आहे न असां थोरो सो पाणी विझंदासीं ऐं उन खां पोइ हिनखे सिझाईंदासीं। पाणी तव्हां पंहिंजे हिसाब सां घटि वधि विझी था सघो। तव्हां जे अगरि इहे भाॼी चांवरनि सां खाओ था तव्हां चाहो त हिन में पाणी थोरो सो ज़्यादा बि विझी था सघो। तव्हां जे अगरि फुल्कनि सां खाओ था ढोढे सां खाओ था इहा भाॼी त पाणी जेको आहे थोरो लिमिटेड विझो। त मां हिते हिकु कोप पाणी थी विझां ऐं केवीअ सां तव्हां नापंदव त 2 केवी खनि। त 2 केवी खनि मां हिते पाणी विझी करे सुठे सां हिनखे कंदमि हाणे मिक्स। ऐं मिक्स करण खां पोइ हिनखे ढके करे जेको आहे न 4-6 मिंट सुठे सां सिझाए वठंदासीं। वैसे त बिह बि उबरियल आहिनि ऐं पीज बि जेके आहिनि फ्रोज़न मटर आहिनि त सुठे सां ॻरियल ई हूंदा आहिनि। ॿी भाॼियूं बि असां तरे करे कयूं आहिनि त हिनखे ज़्यादा टाइम न लॻंदो आहे। त हाणे हिनखे सुठे सां असां जेको आहे न सिझाए वरितोसीं। ऐं हाणे हिन मां विधुमि मां 1 चमचो गरम मसालो पाउडर ऐं 1 चमचो कसूरी मेथी। कसूरी मेथी खे तव्हां हिन प्रकार सां तड़का पैन में थोरो भुनी करे ऐं हिन प्रकार सां क्रश करे विझो। कसूरी मेथी जॾहिं बि असां थोरी सी भुनी करे विझंदा आहियूं न त उन सां ख़ुशबू उन ई 4 गुना वधी वेंदी आहे। त हिकु दफ़ो हीअ भुनी करे कसूरी मेथी ट्राए कजो। जे अगरि तव्हां अञा ताईं कॾहिं भुनी करे ट्राए न कई अथव त हिकु बार इहे ज़रूरु मेथड ट्राए कजो। जॾहिं बि तव्हां कसूरी मेथी खे ईअं भुनी करे ऐं क्रश करे ऐड कंदव न त उन सां भाॼी में ॾाढो ई सुठो फ्लेवर ईंदो आहे। ऐं हाणे पूरी भाॼी खे सुठे सां मिक्स करे ऐं रेडी आहे असांजी भाॼी। बसि हिनखे हिकिड़ो मिंट तव्हां सिझाए वठोसि त बसि तयारु आहे असांजी सिंधी सप्तरिशी भाॼी, सप्तसंगी भाॼी। त ॾियारी स्पेशल अचो त हिन भाॼीअ खे सर्व था कयूं। त हिनखे सर्व कयो ऐं जीअं की मां तव्हांखे ॿुधायो मां हिनखे फुल्कनि ऐं ॾोढनि जे हिसाब सां कयो आहे। त मां हिन में ज़्यादा रस न कई आहे। तव्हां चांवरनि जा हिसाब सां कयो त तव्हां हिन में हिक ई जॻह 2-3 कोप पाणी बि ऐड करे था सघो। त फ्रेंड्स कीअं लॻियो तव्हांखे मुंहिंजी अॼु जी रेसिपी ॿुधाइजो। ऐं तव्हां सभिनि खे ॾियारियुनि जी लख लख वाधायूं हुजनि। लक्ष्मी माता जी कृपा तव्हांजे घर में सदा बरक़रार रहे। हैप्पी दिवाली टू ऑल ऑफ माई व्यूअर्स। त जल्दी मिलूं था हिकु नई रेसिपी सां। तेसि ताईं जय सच्चिदानंद, जय झूलेलाल।